ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे बलरामपुर ले। बलरामपुर म अंधाधुंध पेड़ के कटाई करे जावत हे। आप मन ल बता दन कि बलरामपुर म बॉक्साइट बर जंगल के अंधाधुंध कटाई करे जात हे। बलरामपुर के सामरी पाट के टाटी झरिया गांव म उजारे जात हे पूरा जंगल। बॉक्साइट बर जंगल के पेड़ के कटाई करे जात हे। ए मामले के ग्राम सभा म विरोध भी हो रहिस हे, एखर बावजूद बेधड़क पेड़ मन के कटाई जारी हे। आप मन ल बता दन कि स्थानीय ठेकेदार अउ ट्रांसपोर्टर के माध्यम ले ये पूरा मामला ला करे जात हे। लगातार वन विभाग अइसना मामला म कार्रवाई करथे, लेकिन इहां के रसूखदार मन इखर पूरा फायदा उठात हे। वन विभाग के कार्रवाई इहां पहुंच नहीं पात हे। लगातार बेधड़क पेड़ मन के कटाई करे जात हे। अही मामला म ज्यादा जानकारी बर अब हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान हमर से जुड़त हे, जानबो के का हे पूरा मामला। जी जिशान, जंगल म पेड़ मन के कटाई करे जात हे, का हे पूरा मामला, काखर द्वारा काटे जात हे पेड़ मन ला? जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि ये सामपाट टाटी झरिया गांव जो पड़थे, ये पूरा क्षेत्र में 1996 से बॉक्साइट के खनन करे जाथे। और कहीं ना कहीं जो एरिया ला लीज में बॉक्साइट वाला मन लेहे रहिन हे, वो एरिया अब लगभग एमन खनन करके समाप्त कर चुकिन हे। तो एमन के नजर जो बहुमूल्य जो जंगल हे, वो जंगल पर पड़ गिस हे। और जंगल में एमन का करथे कि रात में अपन जो बड़ा बड़ा जो जेसीबी और वो एक्सकेवेटर गाड़ी हे, ओमे जाके पेड़ मन ला उखाड़ देथे और मिट्टी में दबा देथे और सबेरे फिर वही एरिया में खनन करथे, ताकि लोगन के ये लगे कि लीज एरिया में खनन करत हे। और ये मामला के शिकायत वो क्षेत्र के जो जागरूक ग्रामीण हे या सरपंच हे या और जो लोग हे, एमन लगातार ये मामला के शिकायत करत आत हे एसडीएम के माध्यम से या और जो उच्च अधिकारी हे, ओमन ला बतात हे। लेकिन कहीं ना कहीं ये देखो, बॉक्साइट जो खनन करत हे, वो हिंडाल्को कंपनी एक बड़ा कंपनी हे और ये कंपनी हर पूरी तरीके से वहाँ जो लोकल ठेकेदार हे या जो ट्रांसपोर्ट हे, ओमन ला अपन चंगुल में ले लिहिस हे। का हे कि चाहिए केवल खनन करके बॉक्साइट बेचना हे कि बाकी एके जल जंगल जमीन से कोई मतलब नहीं हे। जी नीरज। का लगथे जिशान जी, ये पेड़ के कटाई म कोन कोन शामिल हे मुख्य रूप ले? सीधा सीधा मामला हे नीरज, एमे हिंडाल्को प्रशासन जो हे बॉक्साइट खनन में सीधा सीधा हाथ ओकरे हे। और ये हिंडाल्को हर का करत हे कि एकर लीज एरिया जो हे, लीज एरिया में तो ये खनन कर चुकिस हे, अब एके बॉक्साइट कर आवश्यकता हे तो एके जंगल हर दिखत हे, ताकि जंगल में ये अवैध रूप से वहां पर खनन कर सके और बॉक्साइट बेच सके। जेमे कुछ जो ट्रांसपोर्टर हे और लोकल जो और कुछ दलाल किस्म के लोग हे, ओमन एकर सहयोग करत हे और एमन एक्सकेवेटर और वो चीज से भी लगातार खनन करत हे। एगो जो फोटो भी आप मन देख सकत हो, ओमे चिंता महाराज जो विधायक हे वो क्षेत्र के सामरी के, वो भी नजर आत हे। कहीं ना कहीं अभी जो वहाँ के जो सरपंच जी हे, ओमन से मोर बात होइस, स्थानीय मन से बात होय रहिस, ये मामला में विधायक जी हर भी हस्तक्षेप कर चुके हे कि आप जंगल में जो खनन करत हो वो गलत हे और ये मामला के लेके वो उठा रहिस हे। लेकिन आप मन देख सकत हो कि हिंडाल्को प्रबंधन जो हे वो कहीं ना कहीं स्थानीय लोगन के, यहाँ तक कि विधायक के भी बात ला अनसुना करत हुए खनन करत हे नीरज। जी जिशान जी, हमन देखथन के लगातार वन विभाग अउ खनिज अधिकारी मन अइसना मामला के कड़ा कार्रवाई करथे अउ बड़े-बड़े कार्रवाई भी करे हे। का लगथे कि प्रशासन इहां तक नहीं पहुंच पाथे का? बिल्कुल नीरज, ये प्रशासन के पहुंच के मामला हे। ये आप मन ला बताना चाहूँ कि ये जो बलरामपुर रामानुजगंज जिला पड़थे, ओकर एकदम सीमावर्ती क्षेत्र हे। एकर बाद यहाँ से झारखंड के सीमा चालू हो जाथे, कुछ ही दूर पे झारखंड कर सीमा हे। तो कहीं ना कहीं इतना बड़ा मामला हे, यहाँ पर खनन होवत हे, निश्चित ही प्रशासन के बात के जानकारी हे और वो कार्रवाई नहीं करना चाहत हे, एकर वजह से ये जो हिंडाल्को प्रबंधन हे, तेकर हौसला बुलंद हे और ये अवैध रूप से खनन करत हे। जी नीरज। जिशान जी, बात करबो ग्रामीण मन के, त उमन के का कुछ कहना हे मामला लेके? जी, जहां तक बात है ग्रामीणों को, ग्रामीण मन के, तो अभी ग्रामीण मन से भी मोर बात होइस हे, वो क्षेत्र के जो जागरूक लोग हैं, जो जल जंगल जमीन के प्रेमी हैं, ओमन से भी मोर बात होइस हे। यहाँ तक कि टाटीझरिया के जो सरपंच है संतोष इंजीनियर, ओकर से भी बात होइस हे। तो लगातार एमन जंगल बचाए के कोशिश करत है, लेकिन एमन के बात सुने वाला कोई नहीं है। प्रशासन तक अपन बात रखत है। यहाँ तक कि आप मन वो जो फोटो है, जो वीडियो है, एमे विधायक जी के खुद देखिए, वो विधायक चिंतामणि महाराज भी वहां पर गए रहिन और वो भी एक बार जा करके आ चुकी है कि यहाँ पर अवैध खनन होत है। लेकिन शासन प्रशासन के नजर में आए के बाद भी अगर ओमन के ऊपर कार्रवाई नहीं होत है, तो एक बड़ा प्रश्न उत्पन्न होत है। नीरज। जी जिशान, ताजा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। फिर जुड़े जाही आपसे। जी, जी नीरज, जय जोहार, धन्यवाद। ए रहिस हे जिशान जी, जेन ह अंधाधुंध जो पेड़ के कटाई चलत हे, वो मामला लेके पूरा जानकारी दिस हे। आप मन ला बड़े खबर बतात हन बलरामपुर के। बलरामपुर के टाटीझरिया गांव म जंगल के पेड़ ल मौत के घाट उतारे जात हे। बड़े-बड़े पेड़ मन ला काटे जावत हे। ये बात के विरोध गांव वाला मन भी करत हे, लेकिन ओकर खासा असर देखे ले नहीं मिलत हे। स्थानीय ठेकेदार अउ ट्रांसपोर्टर के माध्यम ले ये पूरा मामला ला अंजाम दिए जावत हे। शासन प्रशासन इहां पहुंच नहीं पात हे। लगातार वन विभाग, खनिज अधिकारी मन अइसना मामला म लगातार कार्रवाई करथे, लेकिन इहां तक अभी कोनो अधिकारी मन नहीं पहुंच पाए हे। लगातार कई वर्षों ले ये पेड़ के कटाई के काम ह चलते हवय, फिर भी प्रशासन अउ शासन के अधिकारी मन इहां तक नहीं पहुंच पात हे। वही मामला म गांव के कुछ ग्रामीण मन हमर से जुड़त हे, बात करबो उंखर ले कि का हे पूरा मामला। आप मन ला बता दन कि हमर संग अभी जुड़त हे एक गांव सरपंच, जिहां अभी अंधाधुंध पेड़ के कटाई चलत हे। जी सरपंच जी, बतावा, कतेक एरिया म ए पेड़ के कटाई ला करे जात हे, कहाँ के पूरा मामला हे? जय जोहार साहब, जय जोहार। मैं हा बलरामपुर जिला ले सामरी पाट ले बोलत हूँ, संतोष इंजीनियर मोर नाव है, गांव के सरपंच हूँ। अउ इहाँ जो है सामरी पाट म टाटी झरिया पंचायत म हिंडाल्को इंडस्ट्रीज लिमिटेड के खदान हवय। अउ इहाँ बॉक्साइट माइंस निकलथे, बॉक्साइट निकलथे इहाँ माइंस ले। त इहाँ घनघोर जंगल ला एमन लीज एरिया है कहिके पूरा जंगल ला कोड़त हैं, 1 एकड़ जमीन ला एमन कोड़ डारे हैं। अउ एमन करा हमन ग्राम सभा वाले मन पूछन कि एकर लीज के कागज दिखावव, एमन दिखाए नहीं। अउ राती बेरा एमन बड़खा बड़खा मशीन लानथे अउ जंगल ला नास्ते नाबूद करत हैं। जी, ये काखर द्वारा करे जाथे, संतोष जी? ये हिंडाल्को इंडस्ट्री द्वारा यह करे जाथे, ठेकेदार के माध्यम ले। तो इंडस्ट्रीज के जो आदमी हवय, उमन इहाँ आथे का? का नाम है उमन के? काखर नाम सामने आथे? तो इहाँ पूरा गांव वाले मन विरोध करत हन हमन, अउ ग्राम पंचायत के जम्मो झन संगवारी मन, अउ ग्राम सभा सदस्य मन एकर हमन विरोध करत हन, लेकिन हमर सुनवइया कोई नहीं है। का कारण लगथे संतोष जी के आप मन के बात ह अधिकारी मन तक नहीं पहुंच पाथे का? खनिज विभाग, एकर ले पहिली राजस्व अमला अउ वन विभाग के अमला मन आए रहिन इहाँ जांच करे बर अउ पंचनामा बना के घलो गए हैं। त आज ले ओकर कोई कार्रवाई नहीं हो है। माननीय मुख्यमंत्री जी ला हमन ज्ञापन जनदर्शन म सौंपे रहन इहाँ के मनखे मन जतका जाके, त अभी ले कुछो कार्रवाई नहीं हो है भाई। जी संतोष, त आगे आप मन के कोन तरह ले कार्रवाई रही, आगे आप मन का कदम उठाहा ए मामला लेके? देखो भाई, हमर क्षेत्र ह पेसा एरिया है, अनुसूचित क्षेत्र है, अउ इहाँ ग्राम सभा सर्वोपरि है। ग्राम सभा के मन हमन माननीय न्यायालय करा जाबो, स्टे लेबो, काबर कि हमन अपन जंगल ला नहीं कोड़े देन, नहीं काटे देन। जी संतोष, आज ताजा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ए रिहिसे टाटी झरिया के सरपंच, जेन ह बताइस के उंखर गांव म लगातार कई वर्षों ले अइसना मामला चलत हे। हमन देखथन के वन विभाग, खनिज अधिकारी मन लगातार कार्रवाई तो थे, लेकिन कहीं-कहीं उंखर जो कार्रवाई हे, वो ह नहीं पहुंच पात हे। त हमन गुजारिश करबो कि अइसनहा मामला ला बिल्कुल रोकय। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।